सोनोटेक कैसेट। आई हम विजेंद्र गिरी सोनोटेक कंपनी के माध्यम से रहुआ सबके भगवान के चर्चा, भगवान के लीला, ये संसार में सबसे उत्तम है रामचरितमानस। 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण बा। कितने पुराण बा? 108 उपनिषद बा वगैरह बहुत हिंदू समाज में पुराण रखल बा। लेकिन सगरी के निचोर गोस्वामी तुलसीदास रामचरितमानस में मानस का है? भवसागर है, मानस रूपी सरोवर है। जाने में हमने डुबकी लगाई सोनोटेक कंपनी के माध्यम से। अकेले ना ही इमे हमार बड़ भाई तपेश्वर चौहान जी बाड़े, हमने कलाकार सबानी पूरा भोजपुरी समाज के, पूरा यूपी बिहार झारखंड के जहाँ तक भोजपुरी भाषा बा, सब भाई बंधु माता बहन में बेटी के हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। ताई तनी मानस में चलल जा। चौहान भाई तनी ध्यान दी हो, वो समय के बात बा। तुलसी बाबा लिखले बा, एक बार भूपति मन माही भयउ गलानी मोरे सुतना। राजा दशरथ जी के मन में गलानी भइल, चिंता भइल कि हमरा पुत्र रहते तो आज लोग हमरा के निसंतानी ना कही। तब पहले का गुरु गृह गयऊ तुरंत महिपाला, चरण लागी करी विनय विशाला। भूपति मन माही अब भयउ गलानी मोरे सुतनाही। राजा दशरथ के मन में चिंता भइल कि आज संतान रहते अयोध्या के लोग नर नारी हमरा के निसंतानी ना कही। काहे कि राजा दशरथ जी के मालूम हो गए रहे कि इंद्र भगवान के दरबार में हम जाइले ता इंद्र भगवान वो आसन के धोआवे लेकिन निर्वंशी बने। एक और कारण हो गई, एक बार भूपति मन माही जेकरा संतान न होला 1000 बार चिंता होला। राजा दशरथ सम्राट अयोध्यापति नरेश के एक बार सिर्फ काहे चिंता भइल कि हमरा संतान के आवश्यकता बा। यह अयोध्या के नियम रहे तारकेश्वर जी, केहू के भी लड़का होके बाल बच्चा आए हाय राजा वही के कहल जाला। हर प्रजा के केहू के भी संतान होके तो सबसे पहले महाराज दशरथ जी के गोद के सामने आवे, जौन से राजा के जीवन में ना बुझाइल कि हमरा संतान के आवश्यकता बा। लेकिन एक दिन एगो प्रजा के बेटा भई आ राजा के दूत गईले मांगे खातिर। अयोध्या के नियम रहे केहू के भी संतान होके तो राजा के लगे जाओ। तब राजा के दूत जाके कहता कि हो तारा लड़का भइल बड़े, आदेश जानते बाड़ू, अयोध्या के कानून जानते बड़े, अपना बेटा के दो राजा की गोद में पहले जाए। कहता का अरे तनी लाला नवार दी तू ना, अरे तनी लाला नवार दी तू ना कि हमरो राजा जी हो खेलैती। तनी लाला नवा होती तू ना, कि हमरो राजा जी हो खेलैती। तनी लाला नवा होती तू ना। विचार करी बाबूजी, श्रोता समाज विचार करी कैसन विचार है सम्राट अयोध्यापति नरेश।
राजा के दूध कहले कि अपना लड़का के दा हमरा महाराज के गोद में खेली। औरत कहलस कि आए है हमार बेटा ओ निसंतानी के गोद में, ओ निर्वंशी के गोद में ना जाई, हमरा दरवाजा से लौट जा। ऐसे भी नेचुरल बात बा, 1000 बेटा होखे जाके हमने सन गरीबो आदमी से केहू कह दे कि अपन लइकवा एगो दे दो, काहे के इतना लइका जन्मले बड़ो, मन करी देवे के, मन कर कि 71 के मन के लाद में के भोले मार प्रजा के औरत कलश की नहीं हमार लड़का और निसंतानी के गोद में और निर्वंशी के गोद में ना जाए। राजा के ही बतिया के चिंता भइल कि आज ले हम अपना अयोध्या के शहर सब लोग के अपन संतान समझनी, लेकिन प्रजा के औरत हमरा के निसंतानी कह दिल। उहे राजा की चिंता भइल। ये बात के तुलसी बाबा लिखनी हो। एक बारे अरे भूपति मन माही कि भयउ गलानी मोरे सुत नाही। राजा के चिंता भइल कि आज संतान रही, ए प्रजा के औरत हमरा के निसंतानी ना कहले रही। फिर बतिया के बाबा लिखले बानी कि गुरु गृह गयऊ तुरत महिपाला आचरण लागी कर विनय विशाला। राजा दशरथ जी के यहाँ ए बाबा संतान खातिर लोग हंस दिहल। उहे सम्राट अयोध्यापति नरेश गईले अपना गुरु महाराज की यहाँ। इस संसार में एक और बात देखो तपेश्वर भाई, इस संसार में जितना देखो तारो सब गुरु का महिमा हो। राम के अवतार काहे भइल? साधु के सेवा करे खातिर। देखो है साधु कितना दमगर होला। गईले हाँ गुरु की यहाँ आ जाके कहो तारे वशिष्ठ जी से, अरे गुरु हो गोसैया रौरो अरे परतानी पैया रउआ जानते बानी। बाबा रउआ तो जानते बा, ई कोनो नया बात नहीं कि हमरे ले नहीं खे। अरे गुरु हो गोसैया रौरो अरे परतानी पैया रउआ जानते बानी कि रघुकुल के इहे बा कहानी रउआ जानते बानी। रघुकुल के इहे बा कहानी रउआ जानते बानी। हे गुरु महाराज रउआ सब जानत। गुरु वशिष्ठ कल की राजा तू सम्राट अयोध्यापति नरेश आ तारा आँख सासू राजा इतना भारी तारा क्वेश्चन ई दर्द हो गई हो। बहुत तरह की बाबा का कही घरवा में बाड़ी हमारा 3 गोरानी रउआ जानते बानी। घरवा में बाड़ी हमारा 3 गोरानी रउआ जानते बानी। बाबा एक औरत की चला हमरा 3 गोरानी बाड़ी तबो अयोध्या के लोग अरे लोगवा कहेला निसंतानी रउआ जानते बानी। लोगवा कहेला निसंतानी रउआ जानते बानी। अतने ना गुरुदेव हे स्वामी जी अतने ना अवधा में भरल बाबे सोनवा से चानी रउआ जानते बानी। अवधा में भरल बाटे सोनवा से चानी रउआ जानते बानी। लेकिन बाबा बेटा भी न सुना राजधानी रउआ जानते बानी। बेटा भी न सुना राजधानी बाबा जानते बने महाराज जी। इतना बात जब गुरु वशिष्ठ जी सुन कहनी कि राजा इतना अधीर मत होखो, निज दुख सुख सब गुरु ही सुनायऊ। तुलसी बाबा ये बात के लिखतन तपेश्वर भाई कि निज दुख सुख सब गुरु ही सुनायऊ आ कही वशिष्ठ बहुविधि समझायऊ। वशिष्ठ जी कहले कि राजन हमरा बात पर तू विचार करो, विचार करो
कि धारहूं धीरे होई है सुतचारी त्रिभुवन विदित भक्त है। हे राजा तू सब्र करो, धीरज धरो। एक बेटा खातिर हुआ तर हमरा दरबार में, एक लड़का खातिर सम्राटों के इतना आंसू बहावत रहो। एक दिन समय आई कि तारा 4 गो पुत्र हुई, 4 गो। राजा के बड़ी बड़ी प्रसन्नता आई कि एगो बेटा खातिर हमने रोआ तनी, एगो बेटा खातिर लोग निसंतानी कहता। हमार स्वामी जी हमार गुरु महाराज कहतनी 4 बेटा हुई। कहले कि महाराज ये करू उपाय का बा? कहले कि उपाय बा